आज मैं हर आप मन बर लेके आए हौं एकदम मार्केट जैसे खस्ता मटर कचौड़ी के रेसिपी। आप मन एला देख के अंदाजा लगा सकत हो संगवारी हो कि एहर कत्ता खस्ता अउ क्रिस्पी बन के तैयार होए हे। अउ आप मन ला मैं हर एमा बहुत सारा टिप्स अउ ट्रिक्स बताने वाला हौं, जेकर से आप मन के कचौड़ी म एक भी बुलबुला नइ बनही। अउ पहली ही बार म आप मन बहुत ही आसान तरीका ले घर म एकदम मार्केट जैसे खस्ता कचौड़ी बना सकत हव। त अगर आप मन ला एकदम फूले फूले अउ खस्ता कचौड़ी बनाना हे, त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू अउ वीडियो के अंत तक बने रहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मटर के कचौड़ी बनाए बर सबले पहिली हमन कचौड़ी बर मसाला तैयार कर लेथन। त मैं हर इहाँ आधा किलो ताजा मटर ले हौं। अभी मटर ह आसानी से मिल जाथे संगवारी हो, लेकिन थोड़े समय बाद हरा मटर आना बंद हो जाही। त अगर आप मन करा ताजा मटर नइ होही, त आप मन एकर जगह फ्रोजन वाला मटर भी ले सकत हव। त अब हमन चलथन एला सेके के प्रोसेस म। त ओकर बर हमन पैन म डाल देबो 1 छोटे चम्मच तेल। त जब तेल ह हल्का सा गरम हो जाही, ओकर बाद हमन ये मटर ला डाल के 1 से 2 मिनट बर हल्का सेक लेबो, जेकर ले एमा के कच्चापन हर चले जाए। त जब तक मटर ह सेकात हे, तब तक हमन एमा का का मसाला डलही, ओला देख लेथन। त इहाँ मैं हर कटोरी म ये आधा चम्मच हल्दी पाउडर, ये 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, ये आधा चम्मच भुने हुए जीरा पाउडर, स्वाद अनुसार नमक, ये आधा चम्मच अमचूर पाउडर, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर। ए हर ऑप्शनल हे संगवारी हो, पर एकर से मसाला म बढ़िया कलर आथे। ये आधा चम्मच गरम मसाला पाउडर, आधा चम्मच काला नमक, अउ अब लास्ट म हमन एमा डालबो 2 चम्मच भर के दरदरा पिसे हुए सौंफ। आप मन जब भी कचौड़ी बनाहू ना संगवारी हो, त ओमा सौंफ के पाउडर डालना झन भूलहू। मार्केट वाला कचौड़ी म भी सौंफ डले रहिथे, ओकरे बर ओहर एते ज्यादा स्वादिष्ट लगथे। त आज मैं हर आप मन ला एकदम मार्केट जैसे खस्ता कचौड़ी बना के बताहूँ संगवारी हो। त ये हमन सब मसाला मन ला कटोरी म डाल ले हन। अब एला हमन बढ़िया से मिला लेबो। त ये हमर मसाला बन के तैयार हे। अब हमन मटर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मटर ह भी हल्का सा सेका चुके हे। हमन ला एला बहुत ज्यादा बिल्कुल भी नइ सेकना हे, बस हल्का सा ही सेकना हे संगवारी हो। त अब हमन गैस ला बंद करके एला थोड़े से ठंडा होए देबो, ओकर बाद हमन एला पीसबो। अउ अब हमन मटर के साथ अउ का का चीज डलही, ओला देख लेथन। त इहाँ मैं हर थोड़े से पुदीना के पत्ती, थोड़े से घिसे हुए अदरक, ये थोड़े से धनिया पत्ती अउ ये दू ठी हरी मिर्ची ले हौं। अब एमन सब ला हमन जार म डाल लेबो। अउ अब एमा 1-2 चम्मच पानी डाल के एला बढ़िया से पीस लेबो। त ये देखो संगवारी हो, धनिया मिर्ची अदरक वाला पेस्ट बन के तैयार हे। अब इही म हमन मटर ला भी डाल लेबो। अउ एला हमन ला हल्का सा दरदरा पीसना हे, मतलब थोड़ा बहुत मटर ह दिखत रहे, ओत्ते पान हमन ला एला पीसना हे। हमन ला एमा अउ अलग से पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, एला हमन ला इसने ही सूखा ही पीसना हे, तभे कचौड़ी के मसाला ह मार्केट जैसे सूखा बनही। त ये हमन मटर ला पीस के रेडी कर ले हन। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं हर पेस्ट ला कत्ता दरदरा पीसे हौं। हमन ला मटर ला बिल्कुल अइसने ही पीस के रेडी करना हे। त अब एला हमन बर्तन म निकाल लेबो। आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करहू ना संगवारी हो, त घर म सब चीज ला बहुत ही आसान तरीका ले सीख सकत हव। अउ फिर आप मन ला हर चीज बर बाहर खाए जाए बर बिल्कुल भी नइ पड़ही। त अब हमन आगे के प्रोसेस शुरू करथन। त जे पैन म हमन मटर ला सेके रहेन, उही म हमन सबले पहले 1 चम्मच तेल डाल लेबो। आप मन चाहो त एकर जगह घी के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो, ओकर से भी एमा काफी अच्छा स्वाद आथे। अउ अब हमन एमा एक चुटकी हींग डाल देबो। आप मन जब भी तले वाला चीज बनाहू ना, त ओमा हींग जरूर डालहू संगवारी हो। एहर खाना ला पचाए के काम करथे अउ पेट ला खराब नइ होए दय। अउ अब हमन एमा डालबो 1 चम्मच जीरा। त जब जीरा ह बढ़िया से फूट लिही, ओकर बाद हमन जो सूखा मसाला बना के रखे रहेन, ओला एमा डाल के बढ़िया से मिला लेबो। त जब मसाला ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा आधा कप बेसन डाल देबो। कचौड़ी म बेसन डालना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, एकरे से मसाला म एकदम मार्केट जैसे कचौड़ी का स्वाद आही। त एला हमन ला बढ़िया से मिलाए के बाद 1 मिनट बर कम आंच म हल्का भूंज लेबो। बेसन ला भूंजना बहुत ही जरूरी हे, नइ तो बेसन हर कच्चा कच्चा लगही। त अब हमन एमा थोड़े से पानी के छींटा मार के देखबो, एकर ले बेसन म अलग से खुशबू आही संगवारी हो। त एकर से आप मन ला पता चल जाही कि बेसन ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एमा जो मटर ला पीस के रखे रहेन, ओला डाल के मिला लेबो। हमन ला मसाला ला बनात समय गैस के आंच ला बिल्कुल भी नइ बढ़ाना हे संगवारी हो, एला मीडियम आंच म ही बनाना हे, तभे सब चीज ह बढ़िया से पकही। त एला मिलाए के बाद हमन ला एला 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देना हे। अउ फाइनली कचौड़ी बर मसाला बन के तैयार हे। त एला हमन बढ़िया से ठंडा कर लेबो, ओकर बाद हमन आगे के प्रोसेस शुरू करबो। त जब तक मसाला ह ठंडा होत हे, तब तक हमन कचौड़ी बर आटा सान लेथन। त इहाँ मैं हर बाउल म ये 2 कप मैदा लेथंव। एत्ता मैदा म सात-आठ कचौड़ी बनही संगवारी हो। त मैदा के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम जादा कर सकत हव। अउ अब हमन एमा चुटकी भर नमक डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन एमा मोयन डालबो। त इहाँ मैं हर ये आधा कप घी ले हंव। एला मैं हर हल्का सा गरम कर ले हंव। मोयन ला हमन ला एक बार म नइ डालना हे संगवारी हो, बल्कि जरूरत के हिसाब से थोर-थोर करके डालबो। वैसे आप मन चाहो त घी के जगह तेल के भी इस्तेमाल कर सकत हव। त मैं हर पूरा मैदा म आधा कप घी के इस्तेमाल करे हंव। त अब हमन मैदा ला मोयन के संग अइसे दोनों हाथ म करके मिला लेबो। अउ अब हमन आटा ला अइसे मुट्ठी बांध के देखबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मोयन ह एकदम परफेक्ट मात्रा म डले हे। अगर चेक करत समय आटा हर मुट्ठी नइ बंधाही, त आप मन आटा म 1 से 2 चम्मच घी या तेल अउ डाल के मिला लेहू। त अब हमन एमा थोर-थोर पानी डाल के एकर एक मुलायम आटा गूंथ के रेडी कर लेबो। त ये हमन आटा ल गूंथ के रेडी कर ले हन, अउ एमा मैं हर 1 कप के करीब पानी के इस्तेमाल करे हंव। त अब हमन एला ढक के 10 मिनट सेट होए बर रख देबो। तब तक हमन मसाला ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला ह भी बढ़िया से ठंडा हो चुके हे। अब हमन एकर छोटे-छोटे बॉल कस बना के रख लेबो। आप मन एकर साइज ला अपन हिसाब से बड़े-छोटे बना सकत हव। त ये देखो संगवारी हो, मैं हर सब मसाला के बॉल बना के रख ले हंव। अब एला आप मन जत्ता कचौड़ी बनाना हे, ओला बना सकत हव। अउ आधा ला आप मन एयर टाइट डिब्बा म डाल के 1 हफ्ता तक फ्रिज म स्टोर करके रख सकत हव। अउ जब मन करिस, आप मन एकर पराठा, कचौड़ी या फिर कोफ्ता बनाए म इस्तेमाल कर सकत हव संगवारी हो। त मैं हर अभी आधा बॉल के बस कचौड़ी बनाहूँ संगवारी हो, अउ आधा ला मैं हर एयर टाइट डिब्बा म भर के रख देत हंव। त अब हमन आटा ला देख लेथन। त आटा ला रखे 10 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, आटा हर भी बढ़िया से सेट हो चुके हे। अब हमन एला 1 से 2 मिनट बर अउ मसल लेबो, जेकर ले एहर बढ़िया से मुलायम हो जाए। त ये देखो संगवारी हो, आटा हर कचौड़ी बनाए बर बिल्कुल रेडी हे, अउ हमन ला आटा ला बिल्कुल अइसने ही मुलायम होत ले सानना हे। त अब हमन एकर मीडियम साइज के लोई तोड़ लेबो। हमन ला लोई ला जो मटर के बॉल बना के रखे रहेन, ओकर ले थोड़े से बड़े रखना हे, तभे मसाला हर कचौड़ी के अंदर तक बढ़िया से भराही। त ये हमन सब आटा के लोई तोड़ ले हन। अब हमन कचौड़ी बनाना शुरू करथन। त सबले पहली एक लोई लेके ओला इसे सब तरफ ले बढ़िया से फैला लेबो। ये देखो अइसे। अउ अब मसाला ला बीच म रख के एला सब तरफ ले बढ़िया से बंद करके एकर जो एक्स्ट्रा आटा हे, ओला निकाल देबो। त ये देखो संगवारी हो, हमर कचौड़ी के लोई बन के तैयार हे। अब हमन एला बढ़िया से गोल कर लेबो। अउ गोल करे के बाद एला चौकी म रख के हल्का सा दबा देबो। आप मन चाहो त एला हथेली ले भी दबा सकत हव, जइसे हमन अइरसा रोटी बनाथन ना, बिल्कुल वइसने ही। त ये लो संगवारी हो, हमर एक ठो कचौड़ी तो बन के तैयार हे। अब हमन बाकी के कचौड़ी मन ला भी अइसने बना के तैयार कर लेबो। त ये हमन सब कचौड़ी ला बना के रख ले हन। अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त इहाँ मैं हर तेल ला बढ़िया से गरम कर ले हव। अब हमन एक-एक करके सब कचौड़ी ला डाल लेबो। अगर आप मन के कढ़ाई ह छोटे होही संगवारी हो, त आप मन एला दू बार म तल सकत हव, नइ तो पलटात समय परेशानी होही। त ये हमन सब कचौड़ी ला डाल ले हन। अब सबले जरूरी बात संगवारी हो, हमन ला कचौड़ी ला डाले के तुरंत बाद बिल्कुल भी नइ पलटना हे। एला 1 से 2 मिनट तक नीचे साइड ले बढ़िया से पके देना हे, ओकर बाद ही हमन ला एला पलटना हे। त जब थोड़े समय बाद कचौड़ी मन नीचे साइड ले हल्का सा पक जाही, ओकर बाद हमन सब कचौड़ी मन ला पलट लेबो। एला तलाए म कम से कम 10 से 15 मिनट के समय लग जाथे। अउ हाँ संगवारी हो, जब भी आप मन कचौड़ी ला तलहू ना, त गैस के आंच ला कम ही रखहू, नहीं तो कचौड़ी ह बाहर ले तो बढ़िया से पक जाही अउ अंदर ले वो हर बढ़िया से पक नहीं पाही। त हमन ला एला कम आंच म ही बढ़िया सुनहरा होत ले तलना हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर सब कचौड़ी हर कत्ता बढ़िया से फूलत हे। त जब आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू ना, त एकदम मार्केट जैसे फूले फूले खस्ता कचौड़ी घर म आसान तरीका ले बना सकत हव। त कचौड़ी ला तलात 10 से 15 मिनट हो चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर कचौड़ी हर कत्ता बढ़िया से तला के सुनहरा कलर आए हे। त अब हमन एला फटाफट प्लेट म निकाल लेबो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम मार्केट जैसे मटर के कचौड़ी बन के तैयार हे। एला हमन टमाटर के चटनी, टमाटो सॉस अउ ग्रीन चटनी के साथ परोसबो। अगर आप मन ला ग्रीन चटनी, टमाटर के चटनी अउ भी बहुत सारा चटनी के रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर देसी स्टाइल म अउ एकदम होटल स्टाइल म सब तरह के चटनी बना के बताए हव। अउ साथ म ये थोड़े से छनाए वाला हरी मिर्ची भी रख देबो। त ये लो संगवारी हो, हमर मार्केट जैसे खस्ता कचौड़ी बन के तैयार हे। अब मैं हर आप मन ला एला तोड़ के दिखात हव। त आप मन देख सकत हो, हमर कचौड़ी हर कत्ता खस्ता बन के तैयार होए हे। अउ आप मन एकर अंदर के मसाला ला देखव, एकदम मार्केट जैसे सूखा मसाला भराए हे ना। त अगर आप मन खाली मटर भर के कचौड़ी ला बनाता ना, त छनाए के बाद ओहर एकदम गीला गीला हो जातिस। त मैं हर एकदम परफेक्ट कचौड़ी बनाए के एक एक टिप्स ला आप मन ला बता दे हों संगवारी हो। एकर बाद भी अगर आप मन ला कुछ समझ नहीं आत होही, त आप मन कमेंट बॉक्स म बेझिझक मोर से पूछ सकत हव। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करना झन भूलो। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।